जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी व्लॉग मा। परफॉर्मेंस हरे, तो फिर हमन रेडी होथन। मैं हा घर से रेडी होके आ हूँ, जस्ट अभी कॉलेज आ हूँ, और फिर मैं हा रेडी होए के बाद मिलता हूँ आप मन ला। तब तक बने रहो हमर वीडियो में। तो मैं फाइनली रेडी हो चुके हूँ। चलो अब हमन चलथन डांस के लिए। मैं दिखात हूँ आप मन ला मोर सब डांस पार्टनर मन ला। तो देखो मोर डांस पार्टनर मन ला, हे दे, हे दे, सब रेडी हो गए हैं। अब हम लोग डांस के लिए जा रहे हैं फाइनली। हो, हमन सब झन रेडी हो चुके हैं। देखो अब जात हन हमन डांस के लिए। तो देखो सब फाइनली रेडी हो गए। ए बार हमन सब मैच मैच पहने हन। ओ बार थोड़ा से चेंज हो गए इस कलर ह। ए बार सबके सब सेम है। तो संगवारी हमन जात हन, चलो आप मन ला वहीं देखो, हमन जात हन डांस के लिए। म्यूजिक चालू हो चुके हैं, तो आप मन ला दिखात हूँ। देखो संगवारी हो, चालू हो चुके हैं म्यूजिक। जैसे कि आप मन देख सकते हो, मैं आप मन ला बाद में मिलता हूँ डांस के बाद। अगर हो पाही तो मैं डांस के वीडियो भी डालूँ। तब तक के लिए मोर वीडियो में बने रहो कंटिन्यू। तो हमन के परफॉर्मेंस के टाइम हो चुके हैं। तो ये दे, छाया दी, सब हमन जात हन अब परफॉर्मेंस के लिए। चलो मैं परफॉर्मेंस के बाद मिलता हूँ और मोर वीडियो में डालूँ। हमन के परफॉर्मेंस हो चुके हैं, तो फिर मैं एकर वीडियो डाल दूँ आप मन के बीच में। सब झन देख, सब झन देखो। ये दे, प्यार दुलार बनाए रखो आप मन। और नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो पसंद आई तो लाइक कर दो संगवारी। शेयर कर दो। चलो अब मिलथन हमन ला, अपन मिलथन बाद में हमन ला। तब तक के लिए और वीडियो में। तो अब चलथन हमन फोटो शूट के लिए। चलो मैं आप मन ला लेके चलता हूँ। देखो संगवारी हो, सबके सब फोटो शूट के लिए जा रहे हैं। ये हमारी गुरु माँ है, मैम से ही आप डांस सीखते हैं। चलो चलते हैं। ये चाय पी रही है, देखो देखो, ये छाया दी है। संगवारी हो, मिलथन फोटो शूट के। मिलात हूँ आप मन ला मोर मैडम से। ये गुरु माँ है, जेकर से मैं डांस सीखथों। और ये सबसे बेस्ट ग्रुप जूनियर और सीनियर का। बाय बाय। चलो संगवारी हो, मिलथों आप मन ला। तो हमन जात हन छोले भटूरे खाए बर, और साथ में खीर भी है। तो फिर चलथन हमन हा छोले भटूरे खाए बर ऑडिटोरियम। ऑडिटोरियम में पूरा खाना के व्यवस्था रखे है। तो चलो हमन चलथन, वहाँ जाके मिलथों आप मन ला खाना खाए। संगवारी हो, हमन पहुँच गए हन ऑडिटोरियम। अब चलथन खाए बर, भूख लगत है, हमन सुबह से कुछ भी नहीं खा हन। तो फिर ऐसे डांस करत हन। तो देखो ये रे, और खाना रेडी होथे। ये सब घुंघरू निकालत हे, मैं भी थोड़ी देर में घुंघरू निकालहूँ। तो मिलथन खाना खाए। तो हमन के खाना चालू हो चुके हे। देखो सब खाना खात हे। अरे यार, हम ये दे। देखो। ये तो वो भी मंगाई। पहली बार कॉलेज में हमन खाना खात हन। अबे, अभी एकदम अच्छा है। पहली एकदम बार। टेस्टी। रिकॉर्ड तोड़। देखो सबको, सब खाना खा रहे हैं। पापड़ इसको नहीं बोलते, पापड़ नहीं मिला क्या? तिकोना, तिकोना वाला कुरकुरा खा लो गाइस। सॉरी, संगवारी, संगवारी हो। ठीक है, मैं मिलथों खाए के बाद आप मन से। तब तक के लिए मोर वीडियो में बने रहो। मैं घर आ चुके हूँ, तो मोर बुआ मन आ गए हैं, मोर बुआ दीदी मन हा, लेकिन ओमन हा साड़ी ले बर गए हैं अभी। तो फिर मैं हा अभी ये ज्वेलरी ढेर के मैं दूसरा ज्वेलरी पहनूँ, फिर फोटो लूँ, ओकर बाद मैं हा ड्रेस चेंज करहूँ। तो फिर मिलथों मैं फोटो शूट के टाइम में। अरे हो, मैं ज्वेलरी चेंज कर चुके हूँ। चलो आप मन ला मिलवाथों मोर बुआ और मोर दीदी से। हमर तीजा आ गए हे, त मिलवात हूँ मैं आप मन से। ये देखो, ये मोर बुआ हरे, आ गए हे आज तीजा ही से 11 बजे, लेकिन मैं नहीं रहे हूँ। है, अब ये दे, मोर दीदी हा खाना खात अभी, और मोर लइका वहाँ डर्राए बैठे वहाँ देखा ना, चल हमन ओला लाए जात हूँ, लात हूँ मैं आप मन, दिखात हूँ मोर चिया ला। बिटिया, चलो। ये देखो, ये नीनी हरे। तेरा क्या नाम है? बता, नाम बता, क्या नाम है बता। हाँ, तानी देवांगन, तानवी देवांगन। देखो, ये दे, ये दे, सब्बो झन हे। ये दे, ये दे। चलो, आप मन ला मिलथन फोटोशूट के बाद, तब तक के लिए बने रहो हमर वीडियो। हमन जात हन शुभम के मार्ट घूमे बर। देखो, सब झन रेडी हो गए हे, अब बस निकलना है, निकलबो। अब ए दीदी चल रहे हे, त संगवारी हो, मिलथन आप मन ला शुभम के मार्ट जाए। तो हमन हा शुभम के मार्ट पहुंच चुके हन, दिखात हंव आप मन ला। देखो, शुभम के मार्ट आ चुके हन, ये दे। अब चलथन अंदर। चलो तो अंदर जाबो कहा। चलो मिलथन, चलथन हमन हा शुभम के मार्ट के अंदर। चलो आप मन ला लेके चलथों मैं हा शुभम के मार्ट के अंदर। मम्मी मन हा लिफ्ट में चले गे, मैं अउ नीनी सीढ़िया से जाथन। देखो, ये दे, नाना हमन खातिर मन हा लिफ्ट से जाथन, सीढ़िया से जाथन। तो चलथन, फिर आ चुके हैं ये वाली जगह है, जो देखो। चलो मैं दिखात हूँ आप मन। देखो संगवारी हो, चल बेटा, रेंग चल। चलो दिखात हूँ। देखो कितना भीड़ है आज यहाँ, क्योंकि आज संडे हरे तो। देखो साड़ी सेक्शन हरे। चलो आगे मिलता हूँ आप मन से। संगवारी हो, यहाँ एक से एक वैरायटी की साड़ी मिलथे। आप मन एक बार जरूर आओ शॉप में, सॉरी मार्ट में। देखो, जैसने चाहिए वैसने साड़ी यहाँ अवेलेबल है। आप मन देख सकते हो, यहाँ पार्टी वेयर लाइचा भी अवेलेबल है। सब साड़ी एकदम एकदम मस्त है, एक से एक वैरायटी है यहाँ। आप मन आहू कभी देखे बर, ले बर। देखो, यहाँ एक से एक कलर के अच्छा अच्छा डिजाइन के पर्दा मिलत हे, एकदम सुंदर सुंदर डिजाइन है। देखो आप मन, ये दे, एती पर्दा वर्दा सब कुछ है। ये दे, देखत हे बुआ हा। चलो आप मन ला बैक कैमरा दिखात हूँ। हमन नीनी ला कतना कन शॉपिंग कर डले हे। देखो ये दे, नीनी, हाय बोल दे, हाय बोल दे। हमन जात हन, मैं एकदम ज़्यादा थक गे हूँ एका मन के घुमाई के चक्कर में। तो हमन जात हन घर। काबर डांस रहिस ना, तो मैं सुबह से उठे रहे हूँ, ओकर बाद से सोए नहीं हूँ, तो मैं थक गे हूँ हमसे। चलो आप मन ला घर जाके मिलथों मैं। संगवारी। संगवारी। हाँ। मम्मा कहाँ है? हैं? मम्मा? मम्मा अंदर में। अंदर में। संगवारी हो, सुनो एकर गोठ ला। मेरा गाड़ी कहाँ है, बता दो। ऊटी आवे। ऊटी आवे? घर जाबो? हाँ, घर जाबो। काबर जाबो? तोला त नहीं लेगन, यही छोड़बो। देखो। छोड़बो? नहीं। काबर? ते तोला त यही रही कहत रहिस हे। मौसी कन जाबो। कौन मौसी कन? बड़े छन। बड़े छन जाबे? हाँ। तो मोर संग नहीं जाबे? हाँ। तो ते दोनों झन संग कैसे जाबे या? जब बाबू नहीं है। बाबू नहीं है? जल्दी। कहाँ गिस हे? वो चाचा घर। चाचा घर गिस हे? चाचा घर। डॉक्टर घर? हाँ। हाँ। बाबू, हाँ। ये हूँ। त ते नहीं गे हस? ये हूँ। कहाँ गे हस? चाचा कर। मोला नहीं दिखत हे। दिखत हे? हाँ, दिखत हे। मम्मा। बाद में बात। चलो संगवारी, हम मिलथन घर जाके आप मन ला। संगवारी हो, हमन आए हन गुपचुप खाए बर। देखो, सब झन भूखा हे अभी। देखो ये दे। सब झन गुपचुप खाबो ये दे, ओकर बाद जाबो हमन घर। तब मिलथन गुपचुप खाए के। अबे नहीं बनाओ ना यार, हो गया, खत्म हो गया। संगवारी हो, देखो, सब के सब बैठे हे। ए माँ हमर तीजा जात हे। चलो चलथन अब एला तीजा छोड़े बर। संगवारी हो, मैं मम्मी ल तीजा छोड़े बर जात हव नानी के घर। त फिर चलो चलथन वहीं, अब मिलथन मैं आप मन ला वहीं। तो मैं अपन नानी घर पहुंच चुके हूँ, मैं मिलवात हूँ अपन बड़ी मम्मी मन से। ये देखो, जय जोहार की वो। हाँ बेटी। जोर से की ना। हाँ, ये दे, ये मोर मौसी, ये मोर मौसी, जय जोहार की दे। जय जोहार संगवारी हो। हाँ, ये दे मोर बहिनी, ये दे, सब तीजा आगे हे। बस, ये दे मोर एक झन मौसी, नाना, सब झन आगे हे। मैं हाँ छोड़े बर आहा अपन मम्मी ला, अब जाहूँ कुछ देर बाद। ये देखो, मोर बड़ी मम्मी के ननद हरे आहे, वाह, सब झन बैठे हन। ये दे, चलो, मिलथव आप मन ला थोड़ा देर के बाद। करू भात खाए बर निकला दे दे। देखो, दोनों घर से निकलत हे सब, सब झन हा, झियारिन मन हा। चलो चलथन, जाथन करू भात खाए बर। ये दे। चलो, करू भात खाए बर टाइम के दिखात हवे आप मन ला। देखो सब बैठ के हे। सब बैठ के हमन करू भात खाए ला हन। हमरो घर चलो मिलथन खाना खाए के बाद। मोर ब्लॉग यहीं तक रहिस हे। आप मन ला मोर ब्लॉग पसंद आही त लाइक, कमेंट अउ शेयर कर दुहू। मोर चैनल में नवा होहू त सब्सक्राइब कर दुहू। त मिलथन हमर नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।